ॐ श्रीविनायक नमः ॐ श्रीविघ्नराज नमः ॐ श्री गौरीपुत्र नमः ॐ श्री गणेश्वर नमः ॐ श्री, श्री, श्री स्कन्दाग्रज नमः ॐ श्री अव्यय नमः ॐ श्री श्रीं नमः ॐ श्री दक्षा नमः ॐ श्री श्री नमः ॐ श्री द्विजप्रिया नमः ॐ श्री अग्निगर्भा नमः ॐ श्री श्री इन्द्राश्रीप्रदा नमः ॐ श्री वाणी वाणीप्रदा नमः ॐ श्री सर्वसिद्धि सर्वसिद्धिप्रदा नमः ॐ श्री सर्वतनया नमः ॐ श्री शर्वरी प्रिया नमः ॐ श्री श्रीसर्वात्मका नमः ॐ श्री सृष्टिकर्ता नमः ॐ श्री दिव्या नमः ॐ श्री अनेकार्चिता नमः ॐ श्री शिवा नमः ॐ श्री शुद्धा नमः ॐ श्री बुद्धिप्रिया नमः ॐ श्री शान्त नमः ॐ श्री ब्रह्मचारी नमः ॐ श्रीं गजानना नमः ॐ श्रीं ध्वायमात्रेय नमः ॐ श्रीं मुनिस्तुत नमः ॐ श्रीं भक्तविघ्नाविनाशक नमः ॐ श्रीं एकदन्त नमः

ॐ श्री हरिं नमः ॐ श्रीं ब्रह्मविद्युत्तमा नमः ॐ श्री श्रीकाल नमः ॐ श्री ग्रहपतिं नमः ॐ श्री श्रीकामीं नमः ॐ श्री सोम सोमासूर्याग्निविलोचना नमः ॐ श्री पाशाङ्कुशधर नमः ॐ श्री श्रीछन्द नमः ॐ श्री गोनातीता नमः ॐ श्री श्रीनिरञ्जना नमः ॐ श्री कल्मषा नमः ॐ श्री स्वयं सिद्धा नमः ॐ श्री पदं भुजा नमः ॐ श्रीं भीजापोराफलास नमः ॐ श्री वरदा नमः ॐ श्री शाश्वता नमः ॐ श्री श्रीकृतिं नमः ॐ श्री वीताभया नमः ॐ श्री गडे नमः ॐ श्री चक्रे नमः ॐ श्री इक्षोच्चापधाता नमः ॐ श्री श्रीदायक नमः ॐ श्री अजया नमः ॐ श्री उत्पलाकर नमः ॐ श्री श्रीपते नमः ॐ श्री स्तुति हर्षता नमः ॐ श्री श्रीं कोल्लाद्रिभर्ता नमः ॐ श्री जतिला नमः ॐ कली कल्मषनाशका नमः ॐ श्रीचन्द्रचोदामनी नमः ॐ श्रीकान्त ॐ श्री पापहारी नमः ॐ श्री समाहित नमः ॐ श्री, श्री, श्री आश्रित ॐ श्री श्रीकरा नमः ॐ श्री सोम्या नमः ॐ श्री भक्तवाञ्चितदायका नमः ॐ श्री कैवल्यासुखदा नमः ॐ श्री सच्चित्तानन्दविग्रह नमः ॐ श्री ज्ञानी नमः ॐ श्रीं दयायुक्त नमः ॐ श्री नमः ॐ श्री नमः ॐ प्रमत्त भयदा नमः ॐ श्री श्रीकन्था नमः ॐ श्री विबुधेश्वरा नमः ॐ श्री श्रीरामार्चिता नमः ॐ श्री विधाता नमः ॐ श्री नागराजयज्ञोपवीतोवा नमः ॐ श्री स्थूलकण् नमः ॐ श्री स्वयं कर्ता नमः ॐ श्री सामघोषप्रिया नमः ॐ श्रीपरस्मै नमः ॐ श्री श्रीस्थूलतुन्द नमः ॐ श्री नमः ॐ श्री श्रीधीरा नमः ॐ श्री वागीशा नमः ॐ श्री सिद्धिदायक नमः ॐ श्री दुर्वा बिल्वप्रिया नमः ॐ श्री अविक्तमूर्ति नमः ॐ श्री अद्भुतमूर्तिमा नमः ॐ श्री शैलेन्द्रतनुजुत्सङ्गा किलानुत्सुकमान् स नमः ॐ श्री स्वालवन्यसुदा विग्रह नमः ॐ श्री जगदाधार नमः ॐ श्री माई नमः ॐ श्री मूषकवाहणा नमः ॐ श्रीवृष्टा नमः ॐ श्री नमः ॐ श्रीप्रसन्नात्मा नमः ॐ श्री, श्री, श्री सर्वसिद्धिप्रदायका नमः ॐ श्री मूलाधार चक्रसंस्थित नमः ॐ श्री अबोधिताप्रदायक नमः ॐ श्री गणनायक नमः साक्षात् श्री आदिशक् श्री माता श्री निर्मला देव्यै नमो नमः गणनायक तू सिद्धि विनायक सिद्धिविनायकविनायका तू धनदायक तू तू वक्रतुंड तु वक्रतुण्डतु तू तु तू धूम्रवर्णतु लम्बोदर तु गजाननातु श्रीगणपति तु गजवक्रतु बालचन्द्र तू वरदविकटतु श्रीगणेशतु विघ्नराजतु सुखकरता तु तू तु तू गणाधीश तू मुंभ तू विघ्नहर तू सैन्य भर्त तू आशात मंगलदाता शुक्लांबर तू मूषक वाहन गणनाथ तू ज्ञान विनायक बुद्धिदाता गजवदना तू वंदन हे जगपालक तुझला हे जगपालक तुझला हे जगपालक वंदन हे जगपालक मोरेश्वर बल्लाळेश्वर प्रथमेशा तु चिन्तामणि तु गिरिजात्मक तु विघ्नेश्वर तु विद्यापति तु विद्याधरतु शूर्पकर्ण तु शारदसुन्दरसिन्दूरवरतु श्रीगणेन्द्र तु मङ्गलमूर्ति श्री भक्तवत्सलाण्डिराजतु गज तुण्डतु वर्णवपूतु पार्वतीनन्दन विद्याधीशतु गजकर्ण तु, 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 तु चतुर्भुजतु दन्तदिनकराभि विश्वसूत्र विघ्नेशा तो मयूरेश्वर तू सिंदूर चरचित सुरवर वरदा जगदीशा तु अविनाशा तु बुद्धि प्रकाशकुणाकर तू धूम्रकेतु तू वन तुजलाहे जगपालक वंदन तुजलाहे जगपालक वंदन तुजलाहे जगपालक वंदन तुजलाहे जगपालक सुरवरदायक तु संकट मोचक विधियुत गायक त्रिभुवन नायकज्ञानमहन्त तु त्रिभुवनसुन्दरलम्बोष्टक तु कृपा सिन्धु तु भयहारक तु जगदाधीशतु आनन्दमूर्ति प्रथमपतितु शिवनन्दन तु गम्भीरागुणविघ्ननाशितु कुञ्जलतुण्डतु मोदक प्रियतु शङ्करनन्दन सर्वतिनाशककृपालवतु ओम सर्वज्ञकष्टनाशनप्रियदर्शन तु श्रीहेरम्बतु तु स्थूलमूर्त कर्म करता तू महोदरा तू बुद्धिदाय सुखदायक तो युक्त तू वंदन हे गणनायक वंदन हे गणनायक वंदन हे गणनायक वंदन हे गणनायक श्री गजु श्री सुमुख तो गणराजा तो गुहाग्र जा श्री सर्वाय तो महा तेजतु श्रीकूब्जायतु भक्ताप्रियतु सिन्धुरावतु गणाधक्षतु श्रीप्रभावतु ॐ त्रिनेत्र श्रीवामनतु ॐ विद्यतु श्रीकपिलतु अगनाशनतु इक्षु श्रीनिवासतु विनाशकातु जगत् पूज्यतु दीनबत्सलाफलदायक तु विद्याप्रदतु नाशक ईष्टप्रियतु विबुद्ध प्रियतु श्री सुभगतु रक्ताम्बरधर श्री श्रेष्ठ श्रेष्ठतु आदिपूज्यतु वन्दन तुजलाहे गणनायकवन्दन तुजलाहे गणनायकवन्दन तुजलाहे गणनायकवन्दनतुजलाहे सौम्य तु, चतुर्बाहुतु ॐम दयाशील नागभूषणादयाशीलतु दारिद्रनाशक रक्तशुण्ड श्री अवशायतु श्री सर्वदतु सौख्यकृतातु कृतपूज्यतु श्रीबुधप्रियतु ॐ श्री शुद्धतु श्री चिन्मयतु ॐ शान्तातु विद्यावततु दानशीलतु सर्वदेवमय वेदबीदतु मन्त्रबीदतु ॐ सुधयतु अविदनेयगत ॐ ज्ञानगम्यतु ॐ मुनिस्तुत श्रीयो गजतु योगि पूज्यतु बालनेत्रतु श्री त्मज सर्वंत्रमय ओम तू अधिनायक तू वंदन तो जलाहे गणनायक वंदन तो जलाहे गणनायक वंदन तो जलाहे गणनायक वंदन तो जलाहे गणनायक वशकारक विघ्नध्वंसी सदा दृष्टु भक्ता नंद गणंजया धरणी धर तू महागणपति बुद्धि ओम अमित अमोग सिद्धय निधयतु ॐ मन्त्रतो ओम बीजतु ॐ ओम ओम श्रीशिवतु ॐ श्रीकाशपवाचा सिद्धतु धुण्डिविनायकशिवा तनयतु विघ्नराजेन्द्रकृष्णपिङ्गाक्षतु अधशमरां श्रीमते तु इष्टविनायक गणपति बाप्पा वंदन वन्दन हे गणनायक वंदन वन्दन हे गणनायक वंदन वन्दन हे गणनायक वंदन वन्दन हे गणनायक